मजा आ गे यार। आय? मजा आ गे? साले केरा ल मैं खावत हंव अउ मजा एला आवत हे। बड़ा समस्या हे। हाय, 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 हाय। ये तो मोर बर हरे रे। आय? साले अंधरा कभू केरा खाहे त नइ खाहे, छिलका ला मोर बर हरे किथे। गजब कुंदरू हे रे। कहाँ भाई, कहाँ है? कहाँ भाई, कहाँ है? चल ना, एक साथ के टोल लेथन। तोला तो खा के सुधरबे साले। मैं ह वो कुंदरू के बात नइ करत हों रे। त का कुंदरू हरे? मैं गज कुंदरू के बात करत हों रे, गज कुंदरू। अरे दादा, ये तो एकदम गज कुंदरू हे। बेटा। एला त मैं खाहूं। अरे बेटा, गुरु के रहत ले तैं ह खाबे रे। गुरु कोन? मैं। चेला कोन? तैं। तब पहिली कोन खाही? पहिली मैं खाहूं। पहिली गुरु, हाँ? ओकर बाद चेला। बर्बाद बोले बेटा। वाह रे बेटा गुरु चेला हो, तुंहर आदत अभी तक ले सुधरे नइ हे। पर के बेटी ला अपन बेटी समझना चाहिए। हाँ, अभी तो हमर खेले कूदे के उमर हे, कइसे बेटा? हाँ, हमन खेलबो अउ कूदबो। मजा लेबो। हाँ। बेटा, ये तुंहर बहिनी के समान ए रे। अरे, दुनिया भर के टूरी ला कहूँ बहिनी समझबो, त हमन काकर सन बिहाव करबो? तोर हिसाब से त हमन ठाड़े बुढ़ा जाबो, हैं? बेटा, अभी तुमन धोखा नइ खा हो। जिस दिन धोखा खाहू ना बेटा, वो दिन पता चलही। हाँ। धोखा खाए के बात करथस। हाँ, एकर असन आदमी समझबे त हमर काम खतम होता। चले बेटा, नाच दिया, देखो बेटा। अतका मेहनत करथन बेटा, लेकिन आज तक के कोनो टुरी ह पटे नहीं यार। अरे पटही ना। हैं? पटही, काबर नहीं पटही? केरा खा अउ केरा खवा, तहन खुदे पटही। अच्छा, चल बे, खाए पिए के बात करत हे हर समय। सुन न बेटा, अरे दाद रे, वो तो कुंदरू रिहिस रे। इती तो देख, करेला, करेला, करेला। ओहू वहा मोटहा करेला हरे। दमदरहा वाले विदेशी दिखत हे। हाँ। एक नंबर। ए हाँ, मोर लइके भाई। गुरु कोन ए? तैं। चेला कोन ए? मैं। त काखर पहिली होही? तोर। हाँ, फिर काखर होही? मोर। पहिली काम ल होवन दे मोर भाई, फिर ओखर बाद देखे जाही। चल रे भैया। अरे गुरु। आ चला। मौसम बनत हे। ये का मौसम हे रे? ये मौसम में काश कोनो टूरी होतिस ये जगह हमरी। हाय, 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 हाय। कती? अइसे पोटारत हवे, जनो मनो मही टूरी हरंव। वाह। अरे फीलिंग जगात रहे रे, फीलिंग। तोला टूरी चाही ना? हाँ। अभी मंझनिया के बेरा हवे। हाँ। टूरी मन ह तरिया म नहाए बर आथे। तरिया म नहाए बर आथे, त हमन एमेर का करत हन रे? पानी भी बर आथे। चल ना, चल। चलो गुरु। चल बेटा। अबे! देखो रे, कोन रे मुंह बांध के खड़े रे। ये तो एकदम कच्चा कली कचनार कस दिखत हे। मुंह ला खोल देतिस एक बार, अति आनंद आतिस रे। अरे मोर गांजा कली। देखो मैं तोला गली गली। आज मौका हे बेटा। आज चौका मारे लगही बेटा। जाबो का? चल। चल। काखर इंतजार करत हस जानेमन? हमरो कोती तो एक बार देख ले। अउ थोर बहुत कहूँ टाइम मिलही त हमरो कोत ला देख लेबे। कहाँ जाबे जानेमन, तोला छोड़ दंव का? अरे एकर कहूँ फरफटी में तेल नहीं होही त मोर टंकी पूरा फुल हे। अरे मोर गाड़ी के रहत ले तोर गाड़ी में जाही बे। अतका गोठियावत हस, पहले एकर एक कन सकल ल देख ले। अबे सकल ल कोन देखथे बे? मैं ह तो पूरा देखहूँ बे। अइसे देख ले त फेर ऊपर ले शुरू कर। चल बे। एक बार तो तोर चांद जइसे चेहरा ला तो देखा दे जानेमन। गुरु, हो जा अब तैं शुरू। कइसे गुरु, तैं होबे शुरू, धुन मैं हों शुरू? गुरु, तैं होबे शुरू, धुन मैं करों शुरू? बे साले गधा, ओ मोर ममा के लड़की हे बे। साले मोर बहिनी हे। साले मोर से का होगे? कभू अइसे नहीं होइस, पहली बार होइस साले। आज मोर से का हो लैला एती हे, मजनू एती हे, का होगे रे मजनू? का रे बेटा मजनू, अब कइसे लगत हस रे? पहिली फुरफुंदी जइसे उड़त रहेस। तैं सही कहत रहेस गुरुजी, आज मोर से बहुत बड़े गलती होगे। मैं ह दूसर के बहू बेटी ला छेड़त रहेंव, अउ बहुत गंदा नजर से देखत रहेंव। आज मैं खुद अपन ममा के लड़की ला वो गंदा नजर से देखेंव, मोला इतना पछतावा होथे गुरुजी कि मैं का बताओं। मैं बड़ शर्मिंदा हूँ गुरुजी। इही तो समझात रहेंव बेटा, अइसन मत करो रे, मत करो रे, फुरफुंदी जइसे उड़त रहे हो। अब बात ला तो मानो नहीं। मोर से बहुत बड़े गलती होगे गुरुजी। देख भाई, मैं तोला समझात रहेंव ना कि दूसरा के बहिनी बेटी मन ला मत छेड़े कर कहिके। आज तैं खुद के बहिनी ला छेड़ेस, त तोला कतका शर्मिंदगी महसूस होथे, हैं? आज समझ में आवत हे तोला? मोर से बहुत बड़े गलती होगे बहिनी, मोला माफ कर दे बहिनी। ए, बात भाई मन ला कतका दुख होत होही, हैं? बता, जेकर बहिनी ल तैं छेड़त रहे, ओकर भाई मन ला कतका दुख होत रहिस होही? अतका तोला समझ नहीं रहिस हे? आज तोर बहिनी ऊपर गुजरिस त कइसे? ये बात ला समझात रहेंव बेटा हो। अब कोई बात नहीं बेटा, गलती सबसे होथे, माने ल पड़थे गलती ला। अब आज से ध्यान देबे, ये चीज बात ला, दूसरा के बहिनी ला देखना नहीं हे, बहिनी की जैसे मानना हे अउ समझना हे ये बात ला। अउ ये सब बड़े बुजुर्ग कहाथे, गुरुजी कहाथे, ये सब बात ला ध्यान में रखना हे बेटा। हाँ गुरुजी। बहिनी ला अपन बहिनी मानबे त कल दूसरा हा, वहू तोर बहिनी ला अपन बहिनी मान के चल। हाँ, ये बहिनी ठीक कहाथे बेटा, समझे कर। ये तो देखेस ना, जैसे आदमी करथे, ओइसने फल ला पाथे। हाँ बहिनी, तैं बने बोलत हस। आज के बाद कोनो बहू बेटी ला गलत नजर से नहीं देखना हे भाई। नहीं देखना हे भैया। सब ला अपना बहिनी माई समझना हे। समझना हे। अउ ये हमला चलना हे भाई। चलना हे भाई। आज के बाद दोबारा गलती नहीं करन भाई। नहीं करना हे। हाँ, कभू अइसन काम नहीं करना हे। नहीं करना हे भाई। बेटा, जैसी करनी वैसी भरनी। भरनी।